ए टकलू, ओए टकलू। ए, अपने उलट जी लगा दे। या अल्लाह। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहली तो बड़े मन ला प्रणाम हे अउ छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार। जम्मो संगवारी मन ला सुबह के गुड मॉर्निंग, राम राम, राधे राधे संगवारी हो। अभी गर्मी आ गई, पसीना पसीना आवत वीडियो में। तो गुड मॉर्निंग नहीं बोला, सब चुपके चाप जावत हे। तो सब संगवारी मन ला गुड मॉर्निंग, राधे राधे, जय श्री राम। आज जो हरे हनुमान जयंती है ना, ये कल, अरे सॉरी सॉरी संगवारी हो, कल जो हरे। ओकरा कारण हम जाने सुने, हम कुछ नहीं बोले है ना वहाँ। बाबू। नहीं, मतलब आस पास करके पता रहिस हे, लेकिन कल कोई बात नहीं, कोई बात नहीं, ये वीडियो तक कल जोर जाही, है ना? हाँ, सही। तो हनुमान जयंती के आप मन ला हार्दिक शुभकामनाएं। शुभकामनाएं। बाबू, देखिए, मैं गलत नहीं बोले हूँ। आप भी कुछ बोलना चाहते हो? संगवारी हो, एकर सर है ना, थोड़ा से अभी भी गरम है, ऐसा लगत हे कि ना तबीयत ठीक नहीं। तबीयत एकरो अभी ठीक नहीं है, ऐसे लगत हे। काबर के देखो ना, एक ऐसे करही, एक ऐसे करही, एकदम परेशान से लगत हे। बाबू, मेरा बेटू का तबीयत खराब है। मोर रात में ही लगिस हे एकर मस्त गरम। ये देख ना, ये हाँ, ठंडी है। एती देखी, तनी को एती परेशान से हेबे। चल बेटा, दीदी को जगाना। वैभव। संगवारी हो, देखो, एक दीदी है, कितना सो हे। सो हे। 7 बज गए हो। 7 बज गए, लेकिन सो हे। 7:30 बजे तक। हाँ। 7, 5 मिनट बाकी है 7 बजे बर। चलो। जाओ ना, बेटा। खींच देवे पानी ले। जा, जा, बोल, बोल, पानी दे, जा। दीदी को उठा, दीदी को उठा, दीदी को उठा दे। ए, दीदी रे, दीदी रे, दीदी। उठा दीदी को। नहीं। ए बाबू। उठा दीदी को। कौन संगवारी हो? बेचारी सोए तो मैं काबर नहीं सब करना। हाँ, नहीं उठाएगा दीदी को? नहीं उठाएगा? दीदी को उठा। ए टकलू, ओए टकलू। ए, अपने उलट जी लगा दे। या अल्लाह। गुदु, गुदु, गुदु। गुदु, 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 गुदु। वाह रे, वाह रे, हंसी, बाबू का हंसी। मुआ। या। मम्मा को किस दे दिया, अब पापा को कौन देगा? गुदु, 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 गुदु। भाजी कैसे निकाल के? गुदु, गुदु। बहुत, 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 बहुत। ये तेरा साइकिल बहुत चलता है, तेरा साइकिल बहुत चलता है। साइकिल, साइकिल मारिस, वाह, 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 कैसे, कैसे संगवारी, देखो ना, लाइट ला, फ्लैश लाइट ला जलाते एक करते हैं। अब ले, दहाड़ दे बेटा, दहाड़ दे। ये, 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 बाबू खड़े हो गए, ये, ये। दादी आ गई। और ऐसे जीभ ला भी निकालते, जैसे अभी देखा था ना। आपकी दादी आ गई। अरे, वो पति देव चले गए अपन काम में, और बाबू जो है, और दादी मालिश करत हे अभी। अब मैं बनात हूँ अभी अपन सुबह के नाश्ता के सब तैयारी मैं करत हूँ। आज नाश्ता में बनत हे संगवारी हो मूली के सब्जी और रोटी। चलो फिर फटाफट नाश्ता ला तैयार करत हूँ, ओकर बाद फिर आप मन से मिलत हूँ। तो वीडियो में कंटिन्यू बने रहो। वीडियो आप मन ला पसंद आई तो वीडियो लाइक, शेयर, कमेंट, चैनल में नया हो तो चैनल सब्सक्राइब कर दो, ठीक है। संगवारी हो, मैं हो गया हूँ मंदिर जावा तैयार, काबर कि वहाँ पास चावल बटत हे, जो अभी भगवान के नवा स्थापना करे हे, त चावल से ढके जाथे, वही वाला चावल ला लाबर जाना है। संगवारी जल्दी से जावत हन, काबर कि चावल बटा जी त हमरो मन के मतलब नहीं मिलही, है ना। अब जो भाग्यशाली, हाँ, प्रसाद के रूप में बोलत मम्मी है, मम्मी ही जिद करे मोला जाबर। चलो संगवारी हो, मोर साथ मोर भाची भी जावत है। देखो इतना धूप में लावत हूँ, बहुत मुश्किल में इसे है। और ये रहे भाई हमर दुर्गा मंदिर। जय माता दी। संगवारी हो, देखो थोड़ा सी दूर में हेबे, जहाँ नया मंदिर बने है वहाँ पास, जो आज प्राण प्रतिष्ठा के कार्यक्रम है। देख सकते हो यहाँ पास होवत है बजरंग बली की स्थापना, तो प्राण प्रतिष्ठा अभी चलत है। फाइनली अभी हो चुके हैं, शाम हो चुके हवे और अभी सब खाना पीना अपन बनाए के स्टार्टिंग भी कर डले हों मैं यहाँ। तो ये देखो आज के सब्जी में बनत है हमारे यहाँ कुंदरू के सब्जी और एती बनत है चावल। सब्जी में डाले के लिए ये सब मसाला मन ला मैं रेडी कर डले हूँ। अभी एक ठो ऐड करने में बाकी है सरसों और जीरा, तो वो ला भी डाल देता हूँ। तो ये डिब्बा में है, मसाला भी पीस के रेडी हो चुके हैं संगवारी हो। तो चलो फिर देखथन अभी कितना अपन भुंजा है। तो अभी टाइम है एला अउ भुंजाए मा, थोड़ा लाल के होते एला भुंजबो ना संगवारी हो। फाइनली मोर सब्जी भी बन के कंप्लीट हो चुके हैं। तो चलो फिर आप मन ह वीडियो में कंटिन्यू बने रहो। वैभव बेटा, उठ जाओ, उठ जाओ मेरे सोनू सोनू भैया ले। नहा लो तो भैया, कितना सोएगा? वैभव, चलो मालिश करेंगे वैभव का। गुस्सा हो क्या? गुस्सा हो क्या वैभव मेरा? कैसे बेटू? क्या हो गया? मेरे वैभव बाबू को गुस्सा आ रहा है। और सो गले सो ले, सो जा मेरी सोनी बेटी। अरे हो, अभी रात के बजत हे 8:30 बज गे हे, अउ मम्मी मन गे रहिस हे आज हनुमान जी के, मतलब कि वहाँ पे हुमन उमन होइस हे ना, मतलब कि अपन कल वाली वीडियो में देखे हो कि कलश यात्रा गे रहिस हे, त आज हुमन उमन होइस हे, कुछ कथा वथा होइस हे, है ना, तो वहीं गे रहिस हे, तो प्रसाद के रूप में दे हे खरबूजा, तो वही प्रसाद ला अभी मैं ह अभी सब काटत हूँ। एक प्लेट काट के रख डले हूँ, और इतना सारा अभी अउ हे, उमन ला अभी काटहूँ, त सब झन ला दूहूँ अभी। वीडियो ह बस अतने दूरिहा तक हे। वीडियो आप मन ला पसंद आही तो वीडियो लाइक करो, शेयर करो, कमेंट करो। मैं चैनल में नवा हूँ ना, तो चैनल सब्सक्राइब करके जाओ। फिर से मिलती हूँ एक न्यू व्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, गुड नाइट, बाय बाय संगवारी हो।